Bismillahirrahmanirrahim. Dear students, I am now explaining the important questions and points of unit number 2 3 of the course 837 of M Educations and M8. All of the guys must keep with me and watch the video till end that you can get all the important questions on these two units. Unit number 2 important questions and main points are here. What why is research necessary in education? Discuss also elaborates the important characteristics of educational research. तालीमी तहकीक के तस्वर पर बहस करें, नीज़ तालीम में तहकीक की ज़रूरत और अहमियत का तज्जिया भी करें. इस तरह जो है बाकी जो 3 सवाल हैं वो भी आगे पीछे करके आ सकते हैं. तालीम में तहकीक क्यों ज़रूरी है, तालीमी तहकीक की तारीफ़ करें, तहकीक के लिए एक मौजूद मसले का इंतखाब में एक शख्स को किन मसाइल का सामना करना पड़ता है. तो ये क्वेश्चन जो है आपके इस यूनिट नंबर 2 में से इम्पॉर्टेंट है. तो व्हाट इज़ रिसर्च? तो रिसर्च क्या है? रिसर्च इज़ कंसिडर्ड टू बी द more formal, systematic, intensive process of carrying out the scientific methods of analysis. It involves a more systematic structures of investigation, usually resulting in some sort of formal records of procedures and a report of results and conclusion. रिसर्च जो है इस तरह एक बाकायदा सिस्टमेटिक तरीक़ाकार है जो कि किसी भी इन्वेस्टिगेशन को तहकीक व तहक़ीक़ को करने के लिए किया जाता है और इसके तहत जो है एक बाकायदा जो है प्रोसीजर के तहत इसका रिकॉर्ड रखा जाता है और फिर नतीजे के तौर पर नताइज आख़ज़ किए जाते हैं. एट लीस्ट वन जनरल डेफिनेशन ऑफ रिसर्च वुड बी दैट which refers to the activity of collecting information in an orderly and systematic fashions. एक सिस्टमेटिक फैशन तरीक़ाकार के तहत जो है मालूमात को इकट्ठे करने का नाम जो है वो रिसर्च को दिया गया है. रिसर्च इज़ रिलेटिवली स्पीकिंग अ काइंड ऑफ ह्यूमन बिहेवियर्स एन एक्टिविटी इन विच पीपल इंगेज. एक ऐसी सरगर्मी जिसके अंदर जो है इंसान जो है अपने आप को इंगेज करता है और नताइज जो है पुख्तागी के तौर पर हासिल करता है. आगे मुख्तलिफ स्कॉलर्स ने रिसर्च की ये डेफिनेशन दी है. रिसर्च इज़ अ सिस्टमेटाइज्ड एफर्ट्स टू गेन न्यू नॉलेज. उसके बाद फ्रांसिस र्यूमील्स ने रिसर्च इज़ एन इंड्योर्स टू डिस्कवर डेवलप एंड वेरीफाई नॉलेज. नेक्स्ट अब देखिए रिसर्च demands accurate observation and description. Researchers use quantitative measuring devices, the most precise form of descriptions, प्रिसाइज करके मुख्तसर करके बयानिया अंदाज में जो है अपने जो है तहकीक व तहक़ीक़ के जो भी तरीक़ा कार अपनाए उसको अपने बयान करना होता है. When it is not possible or appropriate, they use qualitative or non-quantitative descriptions of their observation. अपने मुशाहदात को अगर जो है उनके पास जो है तहरीरी तौर पर जो है नंबरों में या क्वांटिटेटिव अंदाज में तहकीक करना मौजूद नहीं है तो फिर वो क्वालिटेटिव के तौर पर जो है अपने नताइज को बयान करता है और अपने डाटा को तज्जियाती तौर पर बयान करता है. रिसर्च इन्वॉल्व्स गैदरिंग न्यू डाटा फ्राम प्राइमरी एंड फर्स्ट हैंड सोर्सेज एंड यूजिंग एग्जिस्टिंग डाटा फॉर ए न्यू पर्पज़. अब जो है देखिए आर रस्क ने रिसर्च की डेफिनेशन की है, जॉर्ज जी होल्डर्स ने रिसर्च की डेफिनेशन की है, फ्रांसिस जी गॉर्नल्स ने रिसर्च की वेबस्टर्स न्यू इंटरनेशनल डिक्शनरी के तहत जो रिसर्च इज़ अ केयरफुल इंक्वायरी और एग्जामिनेशन इन सीकिंग फैक्ट्स एंड प्रिंसिपल्स इन अ डिलाइट्स इन्वेस्टिगेशन और असर्शंस समथिंग. तो ये डेफिनेशंस आप देख लिखनी है और उसमें से जो है आपको इम्पॉर्टेंट लगे कम अज़ कम जो है ये वेबस्टर न्यू इन्फॉर्मेशन की और फ्रांसिस गॉर्नल्स की आपने याद कर लेनी है. अब एजुकेशनल रिसर्च क्या है? ज़ाहिर बात है वैसे टीचर आपको एजुकेशनल रिसर्च से वास्ता करना पड़ता है. तो टू बिकम रिसर्च लिटरेट एक तो इसकी ये है बिकॉज वी लिव इन अ सोसाइटी दैट्स ड्राइवन बाय रिसर्च टू इम्प्रूव योर क्रिटिकल थिंकिंग स्किल्स, to learn how to read and critical evaluate published research, and to learn how to design and conduct research in case to need
arise one a day. As a teacher یہ تمام چیزیں جو ہے آپ کو ایجوکیشنل ریسرچ میں کرنی پڑتی ہیں. آگے دیکھیں جی ریسرچ اینڈ پروگرس سگنیفیکینس آف نیڈس فار ریسرچ اینڈ ایجوکیشن. ایجوکیشن میں ریسرچ کی بہت زیادہ اہمیت حاصل ہے. اس کے لیے جو ایجوکیشن ریسرچ اینڈ سائنٹیفک ریسرچ دیر کامن کریکٹرسٹکس اور اسپیشل کریکٹرسٹکس آف ایجوکیشنل ریسرچ کی. ایجوکیشن ریسرچ کی کون کون سی خصوصیات ہیں وہ جو ریسرچ ہیز پروو ٹو بی اسینشیل اینڈ پاورفل ٹول ان لیڈنگ مین ٹوورڈ پروگریس. انسان کو ترقی کے منازل کو طے کرنے کے لیے ریسرچ نے جو ہے بڑا ہی اہم کردار ادا کیا ہے. دیر وڈ ہیو بین ویری لٹل پروگریس ایز وی فائنڈ اٹ ٹوڈے وداؤٹ سسٹمیٹک ریسرچ. بغیر کسی سسٹمیٹک ریسرچ کے ذریعے جو ہم اس ترقی کے منازل پر نہیں پہنچ سکتے تھے. The secret of our cultural development has been research publishing back the areas of ignorance by discovering new truths, which is in turn leads to better way of doing things and better products. Next, educational research is that activity which is directed toward development of a science behavior in educational situations. Educational situation میں جو ہے ایک سائنس کا رویاتی کے طور پر جو ہے انسانوں کے اندر جو ہے پنپنا جو ہے وہ ایجوکیشنل ریسرچ کا بڑا اہم کردار ہے اس میں. اب جو ہے کریکٹرسٹکس آف ایجوکیشنل ریسرچ کے تعلیمی تحقیق کی کون کون سی خصوصیات ہیں یہ آپ لوگوں نے جو ہے دیکھنی ہے. جو پرائمری جو سب سے بنیادی مقصد جو ہے ریسرچ کا وہ جیسا کہ میڈیسن کو ہوتا ہے کہ کو امپرومنٹس آف ایجوکیشن اور میڈیسن بھی جو ہے جو ہیلتھ کو امپرومنٹ کے لیے ہوتی ہے اس طرح ایجوکیشنل ریسرچ بھی جو ہے ایجوکیشن کی امپرومنٹ کے لیے جو ہے نالج کی امپرومنٹ کے لیے جو کی جاتی ہے. آگے ایجوکیشنل ریسرچ میں بھی بیسکس ٹو کیونکہ یہ تو ایک بڑی ابھی تک جو بیسک ہے بنیادی ہے اٹ از بیسک اور فنڈامنٹل وچ از not concerned so much with today's matters and specific phenomena and problems as with the situation of fundamental problems. Discovery of such useful concepts of those of motivation, reinforcements, concept formations and social environment in learning are results of fundamentals educational research. یہ تعلیمی تحقیق کا ایک خاصہ ہے کہ اس نے جو ہے سوشل انوائرمنٹ سماجی ماحول اور جو ہے کنسیپٹ فارمیشن کو اور موٹیویشنز کو یہ کنسیپٹ کو کلیئر کرنے میں نہایت ہی اہم کردار ادا کیا ہے. A very significant trend in educational research is that recent years has been the involvement of the practitioners that is of education in research work. ٹیچرز کو یا ایجوکیٹرز کو ایجوکیشن کے ریسرچ ورک میں انوالو کرنا جو ہے ایجوکیشن ریسرچ کا بڑا ہی اہم جو ہے یہ ایک کام ہے. آگے a useful definition of action research is the research a person conducts in order to enable him to achieve his purpose of more effectively. اپنے مقصد خاص کو زیادہ جو ہے مؤثر انداز میں حاصل کرنے کے لیے ایجوکیشن ریسرچ جو ہے تعلیمی ریسرچ بڑا ہی مفید ثابت ہوتی ہے. A teacher conduct action research to improve his own teaching. A school administrator conduct action research to improve his administrative behaviors. اپنے تنظیمی رویہ کو بہتر کرنے کے لیے جو ہے ایجوکیشنل جو ہے ایڈمنسٹریٹر جو ہے وہ ایجوکیشن ریسرچ کو کرتا ہے. آگے جو ہے یورو نمبر. تھینک یو ویری مچ ڈیئر اسٹوڈنٹس. اگر آپ کو میری یہ ویڈیو پسند آئی ہے تو آپ کو اس کو ضرور سبسکرائب کریں, لائک کریں اور اپنے دوست احباب کو شیئر کر دیں. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.